मैं मालिक राम चंद्रवंशी, मोर पंचायत लिमहईपुर अउ साथी गांव बिरनपुर, करपी, मुड़की के जम्मो प्रत्याशी ला हाथ जोड़ के प्रणाम करत हंव। आज मैं पहली बार सरपंच पद म खड़े हंव। मोला आप मन के वोट के जरूरत हे, तो आप मन मोला मोर चश्मा के निशानी म मुहर लगा के मोला हमार ग्राम पंचायत लिमईपुर के मोला सरपंच बनावव। जब मैं सरपंच बन के आहूँ, पूर्ण निष्ठा अउ ईमानदारी से अपन ग्राम पंचायत के विकास बर काम करहूँ। मैं जब सरपंच बन के आहूँ, त मैं ह सबले पहिली जम्मो संगवारी मन के आवास बचे हे, ओला पहिली बनवाए के कोशिश करहूँ। आप मन देखत हव, भुरवा चाचा के घर से लेके हरिचंद भैया के घर तक भारी कीचड़ हे। तो मैं ह वो कीचड़ ला देख नहीं पावत हंव। तो वहाँ मोर सबले पहिली ध्यान हे कि भुरवा चाचा के घर से लेके हरिचंद भैया के घर तक नाली बनवाहूँ। मोर करपी गुड़ान के जम्मो संगवारी ला कतका तकलीफ होथे धान के बिक्री म, वो ह मोर से देखे नहीं जाए। त मैं धान खरीदी केंद्र ला करपी गुड़ान के अंदर म लाए के जरूर कोशिश करिहंव। बघेल भैया से मुलाकात करिहंव, हाथ जोड़ के निवेदन करिहंव, लिमईपुर से मुड़की तक के रोड ला बनवाए के कोशिश करिहंव। अउ देवसरा से जंगल के तीरे तीर जो रोड हे, ओला डब्ल्यूबीएम रोड बनवाए के कोशिश करिहंव। तो हमार गांव म विकास के गंगा बहवाना हे, त मैं मालिक राम चंद्रवंशी, मोर छाप हे चश्मा के निशानी। तो हमार गांव म विकास के गंगा बहाना हे, तो मोर चश्मा के छाप म मुहर लगाहव, फेर हमार गांव म कइसे विकास के गंगा बोहाही, ओला आप मन देखिहव। तो झन भुलाहव, मोर चश्मा के निशानी ला झन भुलाहव। मोर जम्मो युवा साथी के साथ मैं हमेशा खड़े रहिहंव, अउ मोर गरीब हितैषी के सुख दुख म मैं हमेशा खड़े रहिहंव। महूँ ल एक बार सरपंच बने के मौका देवव, फिर हमार गांव म कइसे विकास के गंगा बोहाही, ओला देखिहव। तो मोर जम्मो, मोर पंचायत लिमहईपुर, साथी गांव बिरमपुर, करपी, मुड़की के जम्मो संगवारी ला मैं मालिक राम चंद्रवंशी बारंबार हाथ जोड़ के प्रणाम करत हंव। मोर चश्मा के छाप म मोला मुहर लगाहव अउ हमार गांव के विकास करे बर मोला विजयी बनाहव। आप मन के एक एक वोट बहुत कीमती हे, तो अपन वोट ला काला देना हे, ध्यान से देहव। कोखरो दारू या पैसा के बहकावा म नहीं आना हे। तो मालिक राम चंद्रवंशी के चश्मा छाप म मुहर लगाहव अउ मोला एक बार सरपंच बनाए के कोशिश करिहव, मोला एक बार सरपंच बनाए के कोशिश करिहव।